आप मन ये पीछे में जो घर देख पात हो यहाँ, वो हा राहुल भाई के ही घर है। ये हरे राहुल के घर और घर के अंदर के दृश्य है। हमर राहुल भाई, कइसे, बने लगत हे? राहुल भाई हा जो खेलत खेलत यही से बाहर निकले रहिस हे, काबर कि यही एक ठो One, two, three. जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब मन के बहुत बहुत स्वागत है एक ठो नया वीडियो में। संगवारी हो, आज के जो हमर वीडियो हवय वो कॉमेडी वीडियो नो है कि आप सब मन ला भी पता है कि 10 जून के लगभग दोपहर के टाइम में हमर भाई राहुल जो है बोरवेल में गिर के रहिस हवय। ओकर बाद जो है बोरवेल से निकाले के लिए भारत देश के सबसे बड़ा रेस्क्यू ऑपरेशन चले रहिस हवय, जेकर बाद में निकाले के बाद ओला अपोलो हॉस्पिटल बिलासपुर में एडमिट कराए गे रहिस हे। तो संगवारी हो, खुशी की बात ये हरे कि वो जो है भाई हॉस्पिटल से डिस्चार्ज हो चुके हैं। संगवारी हो, आज हमन जो है सीजी जहर कॉमेडी के पूरा सदस्य यानी हमन और आप सब मन जो है राहुल से मिले जात हवन। आप सबो झन ला भी मिलाबो और हमन खुद भी मिलबो। तो बस कुछ ही समय में हमन निकलने वाला हवन। त आगू हमन सफर में आगे बढ़त हन, आप मन ला राहुल साहू से हमन मिलाए के प्रयास करबो। संगवारी हो, हमन जात हवन और बीच बीच में आप सब मन ला अपडेट भी देत रहिबो। तो चला फिर बिना किसी देरी के चलथन। त संगवारी हो, हमर ग्राम लखुर्री से पिहरीद के जो दूरी हवय 28 किलोमीटर है और बाइक से जाबो त अगर हमन ला 48 मिनट लग सकत है, ऐसे गूगल मैप के कहना है। त संगवारी हो, अभी हम पहुंच चुके हवन ग्राम दतौद मा, और आप सब मन ला हमन के स्कूल दिखाना चाहत हन, जिहां हमन 11वीं और 12वीं के पढ़ाई करे हन। संगवारी हो, जो आप मन ला दिखत हे, यही हमन के स्कूल है, यही हमन कक्षा 11वीं और 12वीं के पढ़ाई करे रहेन। संगवारी हो, बस हमन जिहां जात हन, बस कुछ ही क्षण और बचे हवय। लगभग मैप म 5 किलोमीटर बतात। संगवारी हो, देखा कतना मस्त नजारा हवय, एकदम मजा आ जात हवय। अउ राहुल भाई ला मिले के तो खुशी इसने हवय, अउ उहाँ मिलबो त अउ बहुत ज्यादा खुशी होही, होप करत हन। त कुछ ही क्षण के देरी है, हमन के मंजिल तो पाए बर हमन यहाँ आए हन। त कुछ समय लगही जो हमन पहुँच जाबो हमन के मंजिल म। त आप मन ला मिलाबो राहुल भाई से अउ देखाबो जहाँ रेस्क्यू ऑपरेशन हो रहिस हे। तो गाइस, अब वो क्षण दूर नहीं है जब हमन आप मन ला राहुल भाई से मिलाबो। हमन के गांव हमन 5 किलोमीटर के दूरी में, बस आप मन ला जल्दी मिलाबो कर जल्दी मिलाबो। और संगवारी हो, आप सब मन ला ये बोलना चाहा, चैनल में नया होइहा तो चैनल ला सब्सक्राइब कर देवा और वीडियो ला लास्ट तक तो वॉच करबेच करा। और भाई कि राहुल से मिले के जो खुशी हवय ना, मतलब मत पूछा संगवारी हो, जेला बयान नहीं करे जा सके। और बस देखते रहा, देखते रहा, देखते रहा। त संगवारी हो, हमन पहुंच चुके हन पिहरीद। जस्ट पहुंचे हवन दुकान में, कुछ ठंडा वंडा पिए हवन और राहुल भाई बर भी कुछ सामान ले हवन, खई खजाना। त संगवारी हो, अभी पहुंचे हन जस्ट, अउ हमन चलत हवन ओकरे घर। अब इकट्ठा घर के सामने में मुलाकात करबो आप मन ला, बने रहा वीडियो में। हे संगवारी हो, त हमन पहुंच चुके हवन हमर साहसी बालक राहुल इहाँ। संगवारी हो, आप मन ये पीछे में जो घर देख पात हो इहाँ, वो ह राहुल भाई के ही घर है। और जैसे कि आप सब मन ला पता है कि 10 जून के लगभग दोपहर के टाइम म राहुल भाई ह बोरवेल म गिर गे रहिस हे, जेकर कारण छत्तीसगढ़ प्रशासन द्वारा एक मेगा रेस्क्यू ऑपरेशन चलाए गिस। ओकर बाद म बिलासपुर के अपोलो हॉस्पिटल म ओला भर्ती किए गे रहिस हवय, अउ कुछ दिन पहले ही डिस्चार्ज होके आए हवय। राहुल भाई हमर घर म हवय, सुरक्षित हवय, बढ़िया आराम से हवय। त अभी आप मन ला काय है, राहुल भाई से मिलाबो और फैमिली के कोई सदस्य, चाहे ओकर माता हो या पिता या फिर कोई भी सदस्य ना, कोई भी सदस्य से बातचीत करबो थोड़ा से, और राहुल भाई ला भी मिलाबो आप सब मन ला। और साथ ही साथ वो घटना स्थल ला भी बताबो जहाँ पर ये घटना होए रहिस हवय। तो संगवारी हो, बस वीडियो में बने रहा। हमन घर में एंटर करत हवन, मोर साथ हवय कुलदीप भाई, और कुलदीप भाई और जो राहुल भाई हवय, कैमरा पकड़े हवय, ओकर संग आए छे। और चला फिर अंदर हमन प्रवेश करत हवन और राहुल भाई से मिले के कोशिश करत हवन। आगे हो ना। त एकर लिए हमन ला बहुत ज्यादा वेट करे बर मिलिस संगवारी हो, काबर कि वैसे तो हमन एक हफ्ता पहले से आबो आबो कहत रहेन, लेकिन नहीं आ पात रहेन। और अभी फिलहाल हमन पहुंच चुके हवन। त देख सकत हा आप मन, ये हरे ओकर घर और राहुल भाई अभी अभी पास ही म बैठे हवय, जेला आप मन ला मिलाबो और कुछ फैमिली के ओकर पापा या फिर अम्मा से कुछ कुछ बात भी करबो थोड़ा से, ताकि आप मन भी रूबरू हो सका, आप मन भी मिल सका। तो यहाँ से देखा, ये हरे राहुल के घर और घर के अंदर के दृश्य है। अभी कुछ दिन पहले ही बहुत ज़्यादा भीड़ भड़ाका रहिस हवय, जैसे कि आप मन टीवी में देखत रहा, मोबाइल में देखत रहा, और हमन भी आए के इच्छुक रहे हैं, लेकिन आज जाके मौका मिले हवय। त अब बस ये दे चला बैठत हन, जैसे कि आप मन देख पात ही हा, कैमरा रोटेट कर। ये हरे हमर राहुल भाई। कुलदीप, कहाँ बैठ? कुर्सी नहीं चाहिए। त संगवारी हो, जैसे कि आप सब मन देख सकत हो, यहाँ मोर साइड में हवय हमर छत्तीसगढ़ के रियल हीरो राहुल साहू जी, जे ह हिम्मत के एक ठो मिसाल है हमर छत्तीसगढ़ के लिए। और कुछ दिन पहले ही आप मन जानत होइहा, हमर पूरा भारत देश के महा रेस्क्यू चले रहिस हवय, जेमा हमर राहुल भाई ह जिंदगी और मौत से जंग लड़ के आए हवय और सुरक्षित अभी घर में बैठे हवय। त संगवारी हो, आवा एकर से कुछ बात करे के कोशिश करत हन। और हाँ संगवारी हो, हमर राहुल भाई के लिए कुछ लाने हवन, तेला दिखाना चाहत हन। साइड में लेके आ रहे। वैसे तो हमन देखत रहे हन फल फूल, बट फल फूल नहीं ले पाए रहे हन, पिहरीद में मिल जाही कहिके, अउ यहाँ मिलिस नहीं, तो फिलहाल दुकान के ही सामान लाए हन ओकर बर। ओकर लिए कुछ बिस्कुट और ये दे पेप्सी वगैरह लाए रहे हन। ले यार, कैसे बने लगत हे? बने लगत हे? अभी फिलहाल तो मस्त हवा की दवा। पाउच कर। त संगवारी हो, देखा, हमन घर ला बाहर निकल चुके हवन और ये हरे हमन के पीछे साइड जो घर के कुछ ऐसे है, आप मन देख सकत हवा। और जैसे ही थोड़ा और पीछे जात हवन त एक ठो गेट लगे हवय, दरवाजा हवय। और ये दरवाजा ल तो आप मन जानते हो, राहुल भाई ह जो खेलत खेलत यही से बाहर निकले रहिस हे, काबर कि यही एक ठो मार्ग है। और जैसे कि ओकर पिताजी ह बताए हे कि बाहर में निकले के बाद जो है राहुल ह बाहर से सुटकुनी ला बंद कर दे रहिस हे। तो संगवारी हो, आवा फिर दरवाजा ला खोलथन अउ जानथन वो घटना के स्थल ला देखत हन। आवा। त संगवारी हो, पहुंच चुके हन, बहुत ज्यादा धूप भी हवय, लेकिन कछु नहीं होवय। त आप मन ला आवा देखात हमन। देखा संगवारी हो, ये उहाँ ला पूरा मतलब बहुत बड़े एरिया हवय, जेकर खुदाई लगभग होय रहिस हे, जैसे कि आप सब मन देख सकत हा। अभी फिलहाल तो पटा गे हवय, अभी मतलब कोई बच्चा के जान मन ला खतरा झन होय करके अभी पटा गे हवय, लेकिन बहुत ज्यादा गड्ढा रहिस हवय, 80 फीट के गड्ढा ई जगह नो है, बहुत ज्यादा गड्ढा रहिस हवय। और संगवारी हो, आवा आप मन ला दिखात हवन वो बोरवेल ला, आवा आप मन ला दिखात हन वो बोरवेल ला, जेमा राहुल जी ह फंस गे रहिस हवय। त संगवारी हो, ए जगह रहिस हे। राहुल भाई, कैमरा ला नीचे म दिखा और जूम कर दे थोड़ा, जूम मत कर, वैसे रहन दे। त संगवारी हो, यही बोरवेल रहिस हे संगवारी हो, यही, यही, यही। संगवारी हो, हमर राहुल ला बहादुर बॉय इसलिए कहत हन, काबर कि देखा, एक ठो मामूली बात नो है ना, 5 दिन ला गड्ढा म रहना, उहू म गर्मी के दिन रहिस हवय, कतना ज्यादा गर्मी रहिस हवय, अंधेरा रहिस हवय और ऑक्सीजन ले म भी दिक्कत नीचे म, काबर कि 60 फीट के गहराई म फंसे रहिस होही, जो कि मामूली गहराई नो, सांप रहिस हे अउ एक ठो मेढक रहिस हे। त उन सब से मतलब बच के राहुल के निकल जाना एक ठो चमत्कार से कम नो है। राहुल ला एक ठो नया जीवन मिले है, ये कह सकत हन। सूचना आप मन ला देना रहिस हे अउ हमन ला मिलना रहिस हे राहुल भाई से, तो राहुल भाई से मिल चुके हन और ये घटना स्थल ला भी देख चुके हन। हालांकि वो टरनंग ला नहीं देख पाए। चला संगवारी हो, और नेक्स्ट वीडियो जो है कॉमेडी वीडियो रहने वाला है। ये हमन के फर्स्ट व्लॉग रहिस हे। होप कि आप मन ला अच्छा लगिस होही राहुल भाई से मिलके, और अच्छा लगिस होही तो चैनल ला प्यार देवा, बिल्कुल सब्सक्राइब कराओ, शेयर भी करा। तो संगवारी हो, चलो फिर मिलथन बहुत जल्द एक धमाकेदार कॉमेडी वीडियो मा।